ओम नमो नारायणाय भगवते वासुदेवाय। श्रीराम जय राम जय जय राम। श्री राघवाष्टकम्। राघवं करुणाकरं मुनिसेवितं सुरवन्दितं जानकी वदनारविन्ददिवाकरं गुणभाजनं वालिसूनुहितैषिणं हनुमत्प्रियं कमलेक्षणं यातु दानभयङ्करं प्रणमामि राघवकुञ्जरम् मैथिलीकुचभूषणामननीलमौक्तिकमीश्वरं रावणानुजपालनं रघुपुङ्गवं मम दैवतं नागरीवनिताननाम्बुजबोधनीयकलेवरं सूर्यवंशविवर्धनं प्रणमामि राघवकुञ्जरं हेमकुण्डलमण्डितामलकण्ठदेशमरिन्दमं शातकुम्भमयूरनेत्रविभूषणेन विभूषितं चारुनूपुरहारकौस्तुभकर्णभूषणभूषितं भानुवंशविवर्धनं प्रणमामि राघवकुञ्जरं दण्डकाख्यवने रतामरसिद्धयोगिगणाश्रयं शिष्टपालनतत्परं धृतिशालिपार्थकृतस्तुतिं कुम्भकर्णभुजाभुजङ्गविकर्तने सुविशारदं लक्ष्मणानुजवत्सलं प्रणमामि राघवकुञ्जरम् केतकीकरवीरजातिसुगन्धिमाल्यसुशोभितं श्रीधरं मिथिलात्मजाकुचकुङ्कुमारुणवक्षसं देवदेवमशेषभूतमनोहरं जगतां पतिं दासभूतभयापहं प्रणमामि राघवकुञ्जरं यागदानसमाधिहोमजपादिकर्मकरैर्द्विजैः वेदपारगतैरहर्निशमादरेण सुपूजितं ताटकावदहेतुमङ्गदतातवालिनिषूधनं पैतृकोदितपालकं प्रणमामि राघवकुञ्जरं लीलया खरदूषणादिनिशाचराशुविनाशनं रावणान्तकमच्युतं हरियूथकोटिगणाश्रयं नीरजाननमम्बुजाङ्घ्रियुगं हरिं भुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् कौशिकेन सुशिक्षितास्त्रकलापमायतलोचनं चारुहासमनाथबन्धुमशेषलोकनिवासिनं वासवादिसुरारिरावणशासनं च पराङ्गतिं नीलमेघनिभाकृतिं प्रणमामि राघवकुञ्जरं राघवाष्टकमिष्टसिद्धिदमच्युताश्रयसाधकं मुक्तिभुक्तिफलप्रदं धनधान्यसिद्धिविवर्धनं रामचन्द्रकृपाकटाक्षदमादरेण सदा जपेत् रामचन्द्रपदाम्बुजद्वयसन्ततार्पितमानसः राम राम नमोऽस्तु ते जय रामभद्र नमोऽस्तु ते रामचन्द्र नमोऽस्तु ते जय राघवाय नमोऽस्तु ते देवदेव नमोऽस्तु ते जय देवराज नमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते इति श्री राघवाष्टकम्। श्रीराम जय जय राम।